काई छ भिया? कामेन जाईनी, दारू छोडेनी। ए गौऱ्या, ए कामेन जाईनी, दारू छोडेनी। रमरो छ गंजी पटापटी मारू, रमरो छ गंजी पटा। ए रमरो छ गंजी पटा, बाई मारू रमरो छ गंजी पटा। रमरो छ गंजी पटा, बाई मारू रमरो छ गंजी पटा। काई को भजन? हा। कामेन जाईनी, दारू छोडेनी। ए भिया। बघतोय रिक्षावाला, वाट माझी बघतोय रिक्षावाला, बघतोय दारूवाला, आडावाला बघतोय। वा। हानू छु। अरे, सावध रे रे। सावध रे। और सारू। हो। हा। रोज रोज पती मारो पिवतोय दारू, एकलीरी मजुरी कत कत पुरू। मजुरी कत कत पुरू, एकलीरी मजुरी कत कत पुरू। ए ढोलक्या, थांबा रे। हळद लाईनी, मसालो लाईनी। अरे हळद लाईनी, मसालो लाईनी, बगर। बाई मारो रमरो छ गंजी पटा। ए! रमरो छ गंजी पटा, पती मारो रमरो छ गंजी पटा। हो, हो। गंजी पटा, बाई मारो रमरो छ गंजी पटा। हो, हो। बाई कटाळगी। कटाळगी। बाई काई कच? काई? रोज रोज पती मारू पिवचय दारू, एकलीरी मजुरी कत कत पुरू। वा। हळद लाईनी, मसालो लाईनी। वा, वा, वा। बगर तेलेरो खाओ बाई, बाई रमरो छ गंजी पटा। जरूर। केर हालत छी? हा, हा, हा। दारूवाळे, दारूवाळे, दारूवाळे। अजी अतरातच कोनी? अजी काई? उठ परबाती हिंडच तांडो, खाटे पाणीती धोय लागो मुंडो। खाटे पाणीती धोय लागो मुंडो। हा। खाटे पाणीती धोय लागो मुंडो। ए कन्या, अन बाटी बी खाईनी, सारी रात सोईनी। ए या। बाटी बी खाईनी, सारी रात सोईनी। लोकूर गाव कता, बाय बाय। रमरो छ गंजी पटा। ए! रमरो छ गंजी पटा, पती मारो रमरो छ गंजी पटा। हो, हो, हो। काई को? भजन काई को? काई को? उठ परबाती हिंडच तांडो, खाटे पाणीती धोय लागो मुंडो। बाटी बी खाईनी। हा। सारी रात सोईनी। हा। बाटी बी खाईनी, सारी रात सोईनी। लोकूर गाव कता, म्हणजे लोकूर आड्या मोज। जरूर, जरूर। बाई कसं खाल्यानी कसं सोनी? कोनी। कोनी, ढेकोरा वटाय, वटाय। वटाय। हा? बाटी बी खाईनी, सारी रात सोईनी। जरूर। लोकूर गाव कता। वा, वा, वा। ए गण्या। हो। कतराई कोयन इज्जत छेनी, कोई लोक दनिया कन बेस देनी। कोई लोक दनिया कन बेस देनी, कोई लोक दनिया कन बेस देनी। कोयन छेनी बाई लता पान खावाल बता। कोयन छेनी बाई लता पान खावाल बता। लोकूर खाव जुता, बाय बाय। रमरो छ गंजी पटा। ए हा। रमरो छ गंजी पटा, पती मारो रमरो छ गंजी पटा। रमरो छ गंजी पटा, पेंडो मारो रमरो छ गंजी पटा। गण्या। औ। नळी फुंकली सोनारे जना को कोनी आम्ही? हा, हा। नळी फुंकली सोनारे। इकून तिकून गेले वारे। गणी काई? हा वा। कतराई कोयन इज्जत छेनी। छेनी, छेनी। कोई लोक दनिया हा। कन बेसे देईनी। बेसे देईनी। येन छेनी बाई लता। हा वा। लता म्हणजे काई? लता। लता म्हणजे कपडा। कपडा, वा, कपडा, करेक्ट। कपडा। हा, हा। हा, एन छेनी बाई लता, पान खावा अलबत्ता। अलबत्ता। आय तो। कोचनी हो? आय तो, आय तो। पान खाती अलबत्ता। हा, हा। तन कुणे लता। अन पान खाती अलबत्ता। हा, एन, हा। लोकूर खाव जुता। हा। जुता का लिदो मग? हा। ऊ शब्द जुता का लिदो? यमक। एन छे, हा, यम। यम। करेक्ट वा। एन छेनी बाई लता। हा वा। पान खाव अलबत्ता। हाव नी। लोकूर खाव जुता। जुता। मजर क्या रू? एन छेनी बाई लता, पान खाव अलबत्ता, लोकूर खाव जोडा। हे जाय रो फोडा फोड। ओन कथे यमक केरी भजन छेनी। दिने भिया, हा। दिने भिया वतन सांभळाय मग। हाव नी। हा, तार भजन म्हणजे तार स्वतःच सगळा। जरूर, जरूर। हा, ई खोपरी गणेश कामपूर खोपरी। एक नंबर खाम। माझ्या बळे मी नाही बोलवत। हा, सखा भगवंत वाचा त्याची। वाचा त्याची। हाव, हाव। वसारू। हो। ए कामेन जाईनी, दारू छोडेनी। रमरो छ गंजी पटा, बाई मारो रमरो छ गंजी पटा। रमरो छ गंजी पटा, पती मारो रमरो छ गंजी पटा। सेवालाल भगवान की जय। गुरुदेव जयसिंग महाराज की जय। देवतुल्य वसंतरावजी नाईक की जय। बोल रे भाई संतन की जय।